सांभळो प्यारे भाईयो, अबालच तम येरे आंग उदल जारो काबुल देशेन, ई सीडी कॅसेट अबालच सांभळेचो, अन वोरे अंगेरो भाग आब म लगे सुरुवात कररो छु। अबाल लारेर कॅसेटेर माई सांभळेन तम जो कोणी हुश मर रे ते, पण काई करेची, टाइमेर अलावा कालावधी रे रे ती। म जो कोणी 1 तासेर उपरे प्रोग्राम बंद करनाको तो। अन आब प्यारे भाईयो, आंगेर प्रोग्रामेन लगे सुरुवात कररो छु, तो तम बड़े प्रेमेती आंगेर ई cassette, CD cassette तम बड़े प्रेमेती सांभळो। करताणी ए सीडी कॅसेटेर नाम छ प्यारे भाईयो, आलाखंड, उदलेरे सोबत फुलवारो वाया। अब उदल वो फुलवा छोरीन जाताणी कु देखिए, कु वाया करिए, हा, असे प्रकारेती प्यारे भाईयो, ये आंगेरो आख्यान बड़े प्रेमेती तम सांभळो। आज दृष्टिकोन समोर रखाडताणी लगेच म आगले कार्यक्रमेन सुरुवात करू छु। परंतु प्यारे भाईयो, मार तो परिचय तमेन मालम छ, म सुखदेव महाराज, मुकाम सीतानगर, पोस्ट गोरठा, तालुका उमरी, जिल्हा नांदेड़। आणि मार कोरस तो तमेन मालम छ, श्रीचंद महाराज आणि हमारे प्रकाश जाधव, भास्कर जाधव, उत्तम राठोड आणि एरे माई हमारे गजानन ड्रायव्हर आणि हमारे मोहन महाराज वोर जमाई। असे प्रकारेती गणपत चव्हाण, रावसाहेब राठोड, पनवेल, बॉम्बे, असेच प्रकारेती प्यारे भाईयो, सेर सहकार्य मानतो हुयो लगेच आगले कार्यक्रमेन म सुरुवात करू छु। बड़े प्रेमेती तम सांभळो, ई दृष्टिकोन समोर रखाडताणी लारेर कॅसेटे माई रे अबाल तम एक भजन सांभळे तेनी, वोतेती सुरुवात करू छु। परंतु वोरे आंगे एक वणा देवेर जय करा। बोलो सद्गुरुनाथ महाराज की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। उदल रेताणी केन केरो छ? हा, हा। ओर भोजाईन केरो तो। हाव। भोजाई, हा। भाभी हाटेन जो मना लेगा लाज, भाभी। हाटेन जो मना लेगा लाज। भाभी हाटेन जो मना लेगा लाज, भाभी। हा, हा, हा। ए हाटेन जो मना लेगा लाज। भाभी हाटेन जो ओढणी लाज, भाभी। बोल, बोल। हाटेन जो ओढणी लाज। भाभी हाटेन जो ओढणी लाज, भाभी। हा। ए हाटेन जो ओढणी लाज। भाभी हाटेन जो चटकी लाज, भाभी। वाह, वाह, वाह। हाटेन जो चटकी लाज। भाभी हाटेन जो चटकी लाज, भाभी। वाह भाई वाह। ए हाटेन जो चटकी लाज। भाभी हाटेन जो चाईन लाज, भाभी। वाह, वाह, वाह। हाटेन जो चाईन लाज। भाभी हाटेन जो चाईन लाज, भाभी। हा, हा, हा। ए हाटेन जो चाईन लाज। भाभी हाटेन जो मना रिंगे लाज, भाभी। हाटेन जो मना रिंगे लाज। भाभी हाटेन जो मना रिंगे लाज, भाभी। वाह भाई वाह। ए हाटेन जो मना रिंगे लाज। आहो, वो वेळा रे उपरे प्यारे भाईयो। हा, हा। भाभीन, हा। भोजाईन उदल के लागो। काई? भोजाई, हा। ए टोटल वस्तु लाद मन के लागो। लाद। काई लाद? लेंगा लाद। लाद। वोणी लाद। हाव। हा, वजी चोळी लाद। लाद। मन चैने लाद। हाव। मन टांगेर माई जको ना, हा, चटकी लाद। हाव। कानेर माई रिंगे लाद। वा, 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 मेकाले। शणगार टोटल मन बाईरो लाद। टिकली, तोन म के लागो, पावडर। शेष, शेष। हाव। अन मन के लागो तू। हा। बाईर सामान लाद नग नग। हा, हा। म के लागो तोन छोरी बाईज बनान वताऊं छु, बाईज बनान। बताऊं। अन के लागो तार सवार तारे उपरे बारो आये दुनी के लागो, तार जो फुलवा छोरी ना। हाव। तार भेन बनू छु के लागो। अन तू अतरा सामान लिया, सामान। ले। लेती पिसा। हाव। अन हाटेन की। गी, गी। अन चाली जारी रे। आतो हिरिया माळे जा रे, उदल राजा ए बोला। याना पारे लागी रे। बोल, बोल। आधा काने बाजू रे लागा, उदल राजा ए बोला। याना परतो, परतो। बोल, बोल। आसना गारा लेरी आरा। वाह मेरे भाई। आमो बाबाले। आले उदल राजा ए बोला। लग जाताणी। हाँ। टोटल सामान लेलदी। लेलदी। जो बाईरो सामान छ। हाँ, हाँ। जो वर हाट बाजार छ। हाँ वा। टोटल सामान लेन दकाने दकाने परती। हाँ, हाँ। अन उदलेन लाताणी दे दिनी, उदलेन लाताणी। दिनी। उदल जको सामान लेलदो। लेलदो, लेलदो। अन पेरेन लागो, पेरेन। लागो। उदल पेरो। झोके झोके दिखावो। पेरले ताणी काई किदो उदल? काई? उदलिया चोरा राव। ए बाई रे भागो तारा। आ, उदलिया चोरा राव। छोरी रे भागो तारा। ए उदलिया चोरा राव। छोरी रे भागो तारा। आ उदलिया चोरा राव। छोरी रे भागो तारा। या स्वरूपाली दो जोरदार सुंदर। श्रीदेवी हेमा मालिनी रे ओरे पर। बोला, बोला, बोला। से आता नी दे करे तारा। आ उदलिया चोरा राव। या स्वरूपाली दो जोरदार सुंदर। वाह, वाह, वाह। श्रीदेवी हेमा मालिनी रे ओरे पर। बोला, बोला, बोला। लोक आता नी दे करे तारा। बाई रे भागो तारा। ए, उदलिया चोरा राव। छोरी रे भागो तारा। आसो रूप लीधो। हाँ। जोरदार रूप लेलदो। हाँ, हाँ। सुंदर रूप लेलदो। लेलदो। हेमा मालिनी, श्रीदेवी। हाँ। टोटल। ये काई काम करे ओर मुंडा? ओरे मुंडांग आसो रंग शणगार घाले ताणी। बाप रे। जो माटीज वेतो तो वेतो छोरी दिकारो। छोरी दिसारो। दिसारो। देखणो। हाँ। तो चुळचुळ मर्रा, चुळचुळ। आसो उदल बाई बण जाय रे बाद पछ प्यारे भाइयो। हाँ, हाँ। जो वो हिरिया माळीनी वेती ती, वाह, वाह। काई किदी? काई? आ मार भेन क लागो। हाँ। मो बावळ काई टांगेती जाय काई क लागो। हाँ, हाँ। हाँ, ओरे सारू काई किदी प्यारे भाइयो अशे प्रकारे ती। हाँ। हाँ, पेनारो काळ रे। हाँ, हाँ। हनु कोनी ले जाते ते। काई रे? बड़े हुशे मुंडेती ले जावा, हुशे मुंडेती। ले जावा। हिरिया माळ्यानी वो ना ले जारी, ले जारी। आहो। उदले ना समाधान केरी बोलरी। बोल, बोल, बोल। ओना डर लागरो तारा, छोरी रे बड़ा गो तारा। आ उदलिया चोरा राव। छोरी रे बड़ा गो तारा। हिरिया माळीनी वो ना ले जारी, ले जारी। बोल, बोल। उदले ना समाधान केरी बोलरी। हाँ, हाँ, हाँ। ओना गोरा लागरो तारा, छोरी रे बड़ा गो तारा। आ उदलिया चोरा राव। छोरी रे बड़ा गो तारा। हा, अशे प्रकारे ती। हा। उदल लार। लार। अन बाई आंग। आंग। हा, पालकी। पण उदल बाई रूपे ती। हा, हा। काई किदो हनुक जारो काई? हा, हा। 1.25 हातेरो घुंघटो काढो, घुंघटो। काढो। अन आंग आंग वो हिरिया माळीनी। हा, लार लार। दोई जणा चले जा रे। चले गे। हा, कत गे? हा, जे जागेरे उपरिया फुलवा रेती ती। हा, हा, वो वत चले गे, वत। चले। पण ई फुलवा छोरी वेती ती कत? कत? उपरिया माडी रे, उपरिया माडी रे। उपेर। फुलवा छोरी बेटी चा उपर, जोरदार। उदल जारो सर सर भर भर। बोल, बोल, बोल। ओ उपर रे तारा, छोरी रे बागो तारा। आ उदलिया चोरा। छोरी रे बागो तारा। फुलवा छोरी बेटी चा उपर सुंदर। बोल, बोल। उदल जारो सर सर भर भर। अरे, अरे, वाह। ओ माडी चढ गे तारा, छोरी रे बागो तारा। आ उदलिया चोरा। छोरी रे बागो तारा। री। हाँ। Sir, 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 ऊपर माड़ी परी आवगे। आवगे दोई। आंग जकोणी माळीनी। छोरी बेटी, हाँ। छोरी जकोणी लार कोण? हाँ। उदल रूपी छोरी लार। लार। 8.25 घुंटो। हाँ। अन छोरी तो मुणांग बेटी वेरी। हाँ। येर वाट देखरी फुलवार। कना आय? ही जाताणी चलेगी। हाँ। ए दासी, हाँ। तार भेनेन ला किती के लागो कत? छ इद लार। राणी साहेब, हाँ। लागो बाई, म मार भेनेन लाई छी के लागो, इदे लार मार भेन हुबी छ, लार मार भेन। हुबी छ। उदल जाताणी। हाँ। डिटो छोरीन। माईन। छोरीन देखते बरोबर चुळचुळ मरो, चुळचुळ। मरो। वा रे वा, काई किदो? काटा चढगे। चुळचुळ मरे लागो। हाँ। छोरीन देखले ताणी काटा चढगे। हाँ, हाँ, माईन देखरो। माहिती। छोरी देखरी। 8.25रो घुंगटो छ। हाँ। छोरी रेताणी केला, हाँ। तार भेनेन वर बला के लागो। कोनी, कोनी, मोटे घर भाई। वर बला लीदी, माई बला लीदी। हाँ। उदल माई डगरगो। हाँ। अन उदलेन कच छोरी पलंगे पर बेसताणी। हाँ। ए उदल। हाँ, छोरी। छोरी। हाँ, बाई। ए बाई। हाँ। वो तो बेस के लागो। हाँ। उदल विचार किदो। हाँ। छोरी पलंगे पर। अन म हेट। म हेट। हाँ, हाँ, हाँ। ई खेळ जमेनी के लागो। हाव, का म रजपूती छु। हाव। क्षत्रिय वंशेरो छु। हाव। छोरी उपरे अन म हेट जर बेटो तो के लागो, हमारो रजपूती खानदान धर्म के लागो नष्ट वे जाय, नष्ट। पण वो ढीलो इशारो किदो केना? हाँ, हिरिया माळीनी। हिरिया माळीनी इशारो किदो। हाव। हाँ। हाँ। घुंगटो काणा केर बात। इशारो किदो, के लागो तू छी जको, हाँ। येन के लागो मन हेट बेसन जमेनी। हाँ। मन के लागो ऊपर बेसणू लागच, ऊपर बेसणू। लागू। जना हिरिया माळीनी जाताणी वोन के दिनी। काई? जो मार भेन छ के लागो। हाँ। मोबा घरेर छ। हाँ, हाँ। मोटे घराणे मेरी छ। हाँ। ई काई हेट बेसेनी के लागो। बेसेनी, बेसेनी, येनी आसन के लागो, तारे सोबत बसार, तारे सोबत ऊपर। तो वो वेळारे उपरे बाराल। काई? उदल। हाँ। आसो खुशीर माई आवगो। आयो, आयो। हिरिया माळीनी जो फुलवा जो छोरी वेती ती। हाँ, हाँ। फुलवा छोरी वो देती उठरी चली आरी। बोल, बोल। उदलेरा हात पकडरी ले जारी। बोला, बोला, बोला। ओरे पलंगे पलारी। तारा ओ छोरी, ए बड़ा गोसारा। ओ उदलिया छोरा रा ओ बाई। ए बड़ा गोसारा। ढीलो होते ती उठी। हाँ। उदलेर हात पकडले ताणी लेगी। लेगी। उदलेर हात पकडते खमती उदलेन कशेकन लागो बी। बाप रे। तमज देखो, तमज। अतरा दाड़ेरो होश मरो तो माटी। हाव, देखे सर। छोरीन देखले ताणी। तो हात पकड लीदी। चुळचुळ मरे लागो। हाव। हात पकड लीदी। हाव। और बाजूम बसार लीदी, बाजूम बसार। लीदी। अन वो उदलेन, हाँ। अन पूछे लागी रे। हाव। अखबर उन पूछे लागे उदल राजा। यान केदा, केदा रे। आमो बारी मन खबरा। यान खबरे केतु रे। छोरीन पुछरो छ। आ छोरीन पुछारो रा। वो बाबाले। वो वेळारे उपरिया। हाँ। जो वो हे फुलवा छोरी वेती ती। हाँ। ये उदल छोरीन। हाँ, बाई। भी बाई केताणी से खबर कन बसार लीदी। बाई, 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 बाई कन चिटक जाव छे, माटी, माटी कन चिटक जाव छे। हाँ। अब जो वो जो उदल छ, हाँ। ओर कन बेटो रो से खिचला, नी बाई के लागो। हाँ। मोबावाळा कशेक छ? कशेक। मोबावाळे काई देखे के लागो, से मस्त छ के लागो। हाँ। अला कशेक छ के लागो, अला भी खूप आचो छ के लागो। हाँ। ओर भाई जो उदल के लागो, वो कशेक छ? वो भी नूच छ। उदल भी मस्त के लागो। हाँ, पण, हाँ। वो फुलवा छोरी केरी। काई? वो उदल जो छ के लागो। हाव, हाव। आबे ताणी वाया किदो छ कोनी, किदो छ कोनी। जना उदल रेताणी के लागो, काई केणो बाई तोन के लागो। हाँ, वो तो नूच छ मोट्यार माल। वाया किदो छ कोनी के लागो, हाँ। कुंवारो छ। ई स्वतः उदल। हाव, पण। वोन हानू केरो, वो फुलवा छोरीर माई, मनेर माई भी असो रे। काई रे? नाम सामळ मेलती। हाव। वाया करू तो के लागो, उदलेर सोबत निकाल, कुंवार रे जाऊं करन आगड़ी जो विचार कर। वा रे वा, वोरी पण वसोज रे काई। पण इंदन मायकेन एकेन पतो छेनी, पतो। छेनी। अन एकेणो बाप छोरी फुलवान खबर पूछे लाग, ऊ तो छोरीन। हाँ, हाँ। अन खबर के दिनो सारी मोबावाळेर भगवान। बोल, बोल। सांझेरो टाइम लागे। सांझेरो दाड़ो आता। सांजेरो बापू दाड़ो आतमोच। हा। हिरिया माळीनी बापू फुलवान केरीच। हा बा। घरेन मन आबा जाणू लागोच। बोला। छोरी कना परवाना मांगेच रे, मांगेच, मारे रा। छोरी कना छुटी मांगेच रे, मांगेच, ओ बा। वो वेळारे उपया बराल। हा। जो हिरिया माळीनी, हा बा। जो दासी वेती ती, हा, हा। दाड़ो आतमगो। हा बा। आब कलागो तारो मन छुटी दे दा। दे दे। अन म कलागो घरेन जावाचा, हम घरेन जाऊ सा। जना वो फुलवा छोरी केला। काई? दासी। हा। तू जो। जो पण। तार भेन कलागो मार घर खादी। घण दाड़े माईच। घण दाड़े माईच। हा, हा। अन आजेर दाड़ो कलागो बराल तार भेनेन मारेच कन मेल जो, मारेच कन। मेल। अब काई कोनी केन जम काई हो? बाप रे, कुछ में अब। हा, ते दासीन काई केन जमो कोनी। हा। दासी डिगरी आई घर ना। हा बा, उदल बी कोई वेद कलागो, हा बा। कोई बळेत कलागो। पण म तो वाटते झेलू। डगर जाऊं चु कलागो। हा बा। वोते ती दासी डिगरी आई। आई। अन दोई। हा। वोतज रेगे, वोतज। रेगे, हा। सांजेरो दाड़ो आतमोच। आहो। वोदला वोत रेगोच रा। बोल, बोल। सांजेरो दाड़ो आतमोच। वोदला वोत रेगोच रा। सांजेरो दाड़ो आतमोच। वोदला वोत रेगोच रा। सांजेरा रात पडीच। वोदला वोत रेगोच रा। फुलवा विचार करारी। कनेती पलंग मलारी। बोल भाई, बोल। पलंगे पा वोता बेटेच। सांजेरा रात पडगीच। हा, सांजेर टाइम। हा, हा। रातेरो टाइम। हा, हा। पछ वो जागेरे उपरी अब बाई समजरी ये। हा, नी, छोरी, छोरी छे केरी। बाई, वेर सारू पछी एक नानकीसी एवढी ती बगले ती पलंग मंगा लीदी। मंगाई। पलंग मंगा लीदी। आणि एक जागेरे उपरी पलंग मांड दिने। सुटाड दिने। पलंगेन पलंग लगाड देताणी। हा बा। अब रमती आबेर क्यारम छ, ई छ, ऊ छ। खूब छ। पण पेनार रमती। कसे कर? कोडीर रमती, कोडीर। रमती। कोडीरो डाव रमरेच। बोल, बोल, बोल। रमे रमे मा रात बीतीच। अरे, अरे, वा। उदलेरी पिंडी दिटीच। रातेरो टेम पडोच। रमे रमे मा रात बीतीच। वा, वा, वा। छोरी फुलवारे ना दिटीच। बोल भाई, बोल। ओरी टांगे जाडी दिसच। सांजेरो टेम पडोच। हा, वो वेळारे उपरी आहा। कोडी रमती, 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 रमे, रमेर माई। रमे, रमे, मेरो। उदलेर कत बापू एकडी लेंगा साडी एकडी वेगे। थोडसे उपरा। माई जाडी। पिंडी। जटे पिंडी दिसाई, पिंडी। दिसारे। जना फुलवा केला। बाप रे। ए बाई, हा? तारी टांगे छ क काई कलागो, ए माटीर ने जाडी दिसारी छ, जाडी। दिसा। बाई रूपी उदला केरोच। हमारे घर बेसीच। वा, वा, वा। सरायेन जाणू लागेच। रातेरो टेम पडोच। बाई रूपी उदला केरोच। बोल, बोल। हमारे घर बेसीच। वा, वा। सरायेन जाणू लागोच। उदला उदला। सांजेरो टेम पडोच। बोला रे उपया बाराल। हा। ई बाई रूपी जो हा, उदल। उदल छ। हा। फिरे ताणी केलागो काई बणा नाको। बाई कलागो तो। हा, हा, हा। काई वेंडी वेगी छी। हा, बर। तमेन खा लेणू कलागो, घरेम रेणू, खा लेणू, घरेम रेणू, आता बेसणू, तमार पिंडी आवडी कावडी छ। आता सोवणू, आता झांगणू। हा। तमारो कारभार छ कलागो, पण हमारो छ काई? ए, मोठे गेटला मा। बार माई तो कलागो भेसी छ। हा बा। हमारे घर भेसी छ, तो हमेन भेसी चरायन जाणू लागत छ। घोर छ, यू गटला मा, एवडी, ओवडी, फर, फुरा ताणी कलागो। हा, जामण वामण खागान टरसाम। हा, हमारी टांगे कलागो गटलाम फरताणी कलागो, माटीर न्या जाडी वेरी छ, दुसरो काई छेनी, काई। छेनी। वही भी काम बणा नाको। बणा नाकी। ओतरा काम बणाए रे बाद। काय वेगो उजी? उदल। हा। वजी काई छ? काय? दोई जणारी रमती चालरी। आहो। फुलबा चोरी नजरेती देखारी। बोला। कडे माई हत्यारा दिटी जा। ए रातेरो टेमा पडो रे। हा, दोई जणारी रमती चालारी। बोल, बोला। फुगडी रमरेच। बाई देखा रे, वो ना देखा रे। वा, वा, वा। कडे माई हत्यारा दिटी जा। रातेरो टेमा पडो जा। हा, वो वेळारे उपरी आबार आल। हा। वजी रमती रमेलाल। रमेलाल। रमती रमते रमते माई फुलवा छोरी नजर पडी। हा वा। येर जको कडेर उपरेर थोडसे कपडा शपडा एवढी एवढी वेगे। आणि एक कडेर माई उदल जकोणी हत्यार म्हणजे नी शस्त्र घाल मेलो। फुलवा छोरी देख पाडी, देख। पाडी। आणि देखताणी उदलेन कच। हा। फुलवा छोरी बापू केरी उदलेन, सांभळ रे बापू तू मार वातेन। हा, हा। बाई कोनी तू तो भियाज रे ना। बोल, बोल। तारो नाम गामा वता देत मारा रे। तारो नाम गाम वता देत मारा रे। आप माना रे। उदल केरो फुलवा छोरीन, सांभळे बाई तू मार वातेन। हा, हा। मोबा गडेरो उदल कच मन। हा, तो हर देख। आयो सोंगेती तोन देखेला। ए बाई रूपा बणन आयो तू देखेला, देखेला ए। उदल रेताणी केलागो काई कू बाई तोन। तू जो ध्यान कररी ती। अतरा दाडेर मन तू ध्यान कररी छी। हा वा। जको केलागो तोन देखू करताणी केलागो, एवढा मन सूं करताणी तोन देखेन आयो छू, देखेन। आयो छू। मारे नाम उदल छे केलागो। हा, उदल केलागो। अलारो बाई नानक्या केलागो, उदल म छू केलागो जनार खबर पुछरी। हावा, हावा, दोहीर तो। अब वेळा मत कर केलागो, मै भी तारो ध्यान कररी ती। हावा। काई? हाव, ध्यान कररी ती। तार ध्यान कररी ती। हावा। अब वेळा मत कर केलागो, चाल। जल्दी मारे सोबत वाया करला, वाया। पण ई क्षत्रिय छे। देखो खेळ। निष्कुच खानदानेरो कोनी वेतो। कोनी वेतो। उदल रेताणी केलागो। हा। चोरी चोरी वाया करेन जमेनी। जमेनी, जमेनी। हा। हा। म केलागो खानदानी छू केलागो, मोबा गडेन जायू, मारो लावा लष्कर लाताणी तारे बापेन लढताणी। नरपति राजान जित्यू। हा। तार भाई मकरंदीन जितताणी केलागो, तारे सोबत वाया करन ले जायू। हातेर माई वचन दे देताणी प्यारे भाईयो। हा, हा। हातेर माई वचन दे देताणी छोरीन। हा। आणि वोतेती निकळो, वोतेती। निकळो। आबेर हमार चर्चा पर तो ये उदल। ये उदल। खाली रात भरो हानु गचप रेवाळ रखाये। हा, उदल। वा रे वा उदल। हा। चोरी चोरी वाया कोनी। हा, हा, कती भी काई करू करू रेवाळ रे उदल। हाव, हाव। पण वो हानु ठाम विश्वास रकाड देन। हा। छोरीन वचन दे देताणी। हा। एकदम प्यारे भाईयो। हा। अन हिरिया माळीनी रे घरारो घर। हिरिया माळीनी रे कन आयो रे राम। बाई नयान बळो रे। छोरा उदल चालन। बाई ना बोलो। ए उदल छोरा चालन आयो। रे राम, बाई रे राम बोलो रे। हा, हा, हा। ओ देवी उदल आयो रे राम। बाई नया बोलो। बाई नया ताणी वो तो बोला रो। फेरिया बाई रे वो ना हजारो। वारे, वारे, वारे। गदा, गदा, गणी वो ना आई रे। राम उदल रे। छोरा उदल चालन। बाई नयान बोल। हो, वो वेळा रे उपरिया उदल चालन आवगो। हा। डेरिया भाईन भळगो। भळगो। पण डेरिया भाई मुणांगती हासेन लागो, हासेन। लागो सा। लागो। हा। बेटा चाल केलागो मोबान। हा बे। तू बाईर रूप लीधो। लीधो। कान फोडायो। फोडायो, नाक फोडायो। टाकेर माई चैने घालो। हा, चटकी घालो। हा बे। ए टोटल वाते जाताणी मा मोबाम कूचो, मोबामा। जना उदल रेताणी केलागो भिया। हा, हा। मार फजीती मत कर रे। मत कर। अशी खोटी वाते मत कर। हा, हा। हा, उदल बापू डेरियान केरो। बोलू छू तोन म तो आब केरो। बोल, बोल, बोल। ओरे कन माफी मांगो छा रे राम। बाई नयान बोलो छा रे। हा, हा, हा। उदल चला रे राम, बाई नयान बोलो छा रे। हा, ओन के लागो भाई, म खरो बोलू छू। हा। म खोटो बोलू नी के लागो। हावे। म बाईरो वेश लीधो। लीधो, लीधो। अन जातानी फुलवा छोरीन दिटो छी, वात तोन भी मालम छे, मन भी मालम छे। हावे, पण म दिटो कोनती रे। पण ई के लागो म जान मोबान कुनी। हा, हा, पण। पण के लागो मन जर छोरी दिकाळू कस, तो म मोबान जान केवाळो। काई करू भा के लागो, म देखेर बणा आवडा खटबट कर कोरातानी गोचू के लागो। एकलेर कुन जमगो, आब दोईर कु आब दोई जणा जाया कु जाया। कोई भी कर, मन जर छोरी दिकाळू कस। हा, पण हुशार रे बटा। हा, हा। हा। मन जर छोरी दिकाळू कस तो के लागो, म मोबान जान कुनी। कुनी, कुनी। ठीक छे भा के लागो। हावे। जो के लागो। हा। हा, आपण दोई जणा के लागो, आब जावा। हा, पण। जावा कु जोगी बणा, जोगी। देबान उदल। हावे। उदल हातेर माई लेलदो खंजेरी। खंजेरी। वारे वा, डेरिया लेलदो वासळी। वा, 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 दोई जोगी बणगे। दोई जोगी बणगे। हावे। रामानंदी टीळा। गळेर माई माळ। माळ। काकेर माई झोळी। असे दिसा रे। वारे वा। साधू। अन साधू बणगे, साधू। बणे। ए साधू बणे सा रे, जोगी बणे सा। ए हातेरे माई रे खंजेरी लीदे सा। छोरी फुलवान देखेन। ए साधू बणे सा रे। ओ हाते मा। छोरी फुलवान देखेन जारे चाली रे। हाते मा खंजेरी लेन दोई जोगी बणाना। वो तो वासळी वजान खंजेरी वजी घोरान। बोल, बोल, बोल। वाटेती जारे जारे। जोगी बणे सा। क्षमा। बोल भाई बोल। दोई जोगी बणाना हाते मा खंजेरी लेना। वा, वा। डेरिया वासळी वजाना, वो तो जारे चालना। ए बोल भाई। बोल वाटेती जारे चालना। जोगी बणे सा। हा, हा, हा। तेरे माई खंजेरी लीदे सा। छोरी फुलवान देखेन जारे। आहो, वो वेळा रे प्रिया भरे भाईयो। हा। डेरिया उदल। हावे। असे साधू शोभरे। अरे रे। असे साधू शोभरे। हा, वासळी, खंजेरी वजाते, हा। गाना गीत बोल रे। बोल रे। उंदोर गीतेर माई आवडी शक्ती रे। आवडी मजा रे। उंदोर गीतेर माई आवडी जादू रे। हा, न सांभळा। हा, अन गीत बोलते, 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 वो नरवर गडेर माई प्रवेश कीदे, प्रवेश कीदे। वा, वा, वो तो वाटेती जा रे, गाना गीत बोला रे। बोल, बोल। काके मा झोळी घाला रे, जान भीक मांगा रे। ए, वा, वा, वा। आळी, आळी पारे चल। साधू बाबे सा। समा। रे माई खंजेरी लीदे सा। छोरी फुलवान देखेन जारे। ए गाना गीत बोला रे, गली गली फरा रे। जान भीक मांगे रे, वो तो सुंदर फरा रे। वा, वा, वा। लोक यान दीटे सर। साधू बणे सा। रे भाई। हातेरे माई खंजेरी लीदे सा। छोरी फुलवान देखेन जारे सा। आहो, वो वेळा रे प्रिया प्यारे भाईयो। हा। असे काही गीत बोलते, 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 बोलते। हा। कत गे? हा। गली माईन जारे। जारेच। पण एके जागे रे ओ प्रिया। हा। एवढी बाजूरे माई। हा, हा। बाई जकोणी वाटे प्रिया पाणी भर्री, पाणी। भर्री। अन वो पाणी भर्री। हा। जेर माई जे छोरीर याडी वेती ती चंपावती, हा, हा। वो चंपावतीर दासी वत पाणी भरेन आईच अन दोईर गिदेन सांभळी, गिदेन। सांभळी। दासी दासन जारी, मु तो राणीन केरी। वा, वा, वा। जोगीर नाम वतारी, मु तो कौतुक करारी। बोल, बोल, बोल। घणे सुंदर दिसत रे। छोरी बुलावाना देन जावे चाला। ए दासी मु तो दासारी, जान राणीन केरी। बोल, बोल। जोगीरो नाम वतारी, कौतुक जान करारी। ए, वा रे, वा रे। घणे सुंदर शोभत है। अरे भाई। छोरी बुलावान देखेला जा रे। आहो, अशे प्रकारे ती प्यारे भाई हो। हा। ये हा। जाताणी उ जो छोरी धासन गी दासी। हा। अन चंपावती राणी केला। हा, हा। ए राणी साहेब, हा। आपणे गामेर माई, हा। दी जोगी छ। असे छ। अतरा काई सुंदर छ। हा, हा, गीत गारेच तो। हा, हा, हा। न सांभळे। उंदोरे गीदेती कलागो मारो सारी जीव मोही मोहित वेगो छ। हा, वा, तू सांभळे सिरगच तो ना। हा, हा। तू जर केती वीस तो कलागो दोई साधून म बलान लावूं छु, बलान। लावूं छु। चंपावती राणी। हा, हा। चंपावती राणी काई केदी छ? आडर दे दिनी। राणी परवाना देरी, दासी दासन जारी। बोल, बोल। जोगीन जाताणी केरी, बलान मुंदून लारी। अरे, वा रे, वा रे। घरेन आरे जरे। साधू बारे सा। ए, छोरी बोलावाना देन लारे। दासी दासन आरी, जोगीन आन केरी। बोल, बोल। दोईन बलान ले जारी, गाना ऊ तो सांभळरी। वा, वा, वा। आंगणेमा बेटे चले। साधू बारे सा। छोरी बुलावाना देन लारे चाला। ओ वेळा रे उपरे प्यारे भाईयो, हा। दोई जोगीन लेले ताणी, हा। ऊ दासी आंगणेर माई आवगी। हा। दोई जोगी आरे, हा। असे गीत बोलेला। हा, हा। वा रे वा। राणी बेटी वेरी खुर्ची पर। हा, हा। अन दोईन केला, काई? अरे बाबा ओ, हा। तम कलागो गाना गीत बोलेवाळ परदेशी छो। हा। हा? हा। परदेशी छो नी? हा वे। मन कलागो तमार गाना गीत संभळाओ, तमार गाना गीत संभळाओ। उदल खंजेरी वजायो। अरे रे, खंजेरी। डेरिया। हा, बासरी। बासरी वजायो। तो मोहित वजाताणी असे भजन बोले, हा। असे काही गीत बोले। बोले। हा? हा। असे गीत बोले। तो आ दोई बाई वो ज्ञाना बोले। आमो बाबारो। आना दोई बाई वो गाना बोले। आमो बाबारो। आन चंपावती राणी बेटी। स्वरूप उंदुरो दीटे। दोई बाई ओ गाना बोले। ओ मो बाबारो। गाना बोले। आन चंपावती राणी दीटी। वा, वा। खुड़ती पर हूँ तो बेटी। दोई बाई ओ गाना बोले। आमो बाबारो। गाना बोले। असे गाना गीत बोल रे चंपावती राणी बेटी वेरी छे। हावे। गाना गीत सांभळ री छे। सांभळी री, सांभळी री। ओतरार माई प्यारे भाईयो, हा। जो नरपति राजा वेतो तो, हावे। वोई भी आवगो, वोई भी। एंदेर गीदेर माई आवडी शक्ति। हा, हा। एंदेर गीदेर माई आवडी जादू। वा रे वा वा। हा, हावे। आ जादू वेती ती। जादू, जादू। अन गानारे माई वेती जादू। हा, हा, हा। ओंदुरी वाता केतो। दोई बाई ओ गाना बोले। ओ मो बाबारो। गाना बोले। अन नरपति चलन आयो। दोई न केन बलायो। दोई भाई होगा ना बोले सा। आमो बाबाड़ो होगा ना बोले सा। हा, वो वेळा रे प्रिया, हा। नरपती राजा आवगो। हा भाई। अन दोई जणान केलागो। हाई। अरे बाबा, हो तम मारे कन आवो, मारे कन। हा। अच्छा, वो वेळा रे प्रिया, हा। हा। नरपती राजा केलागो। काई? ए बापू, हा। ए महाराज। हा, छो कतेर तरी। तम कतेर छो। हा। तमारो गाम कतेर छो। हा, हा। तमारो नाम काई छे? थोड़से ई सारी मन केताणी बताओ, केताणी। बताओ। अब दोई भाई तो हुशियार रे। हुशियार रे। काई साधारण मनक्या रे काई? कोनी रे, खिलाड़ी। दोई भाई रेताणी केला। हा वा। बापू, घण दूरे ते काई हमारो गाम नाम काई पूछे छी केला। हा वा, हा वा। रमता जोगी बहता पानी। वा, वा, वसो जो वेवतो पाणी छ केलागो। हा वा, कदी थमे नी। ओरो कदी मुकाम रच काई केलागो। हा, हा। जो हम साधु छा केलागो। हा वा। हमारो काई गामन नामन काई का केलागो। पाणी बाटी हम गोरखपुरे ती आये छा केलागो। हा वा, हा वा। अन एवढी कत जारे छा केलागो हम। हा। एवढी हिमालयन जारे छा, हिमालयन। जारे। पण ई केलागो, आजेर दन मारे घर मुकाम करो, हा, हा। अन जेवण करो, जेवण। जना उदल रेताणी केलागो। हा, जेवण तो चटकेशीन बोलो। हा, वा। तू जर जेवण करन जर केतो विष, हा, वा, करू। तार जर आग्रह जर विय, हा, वा। तो हमेन केलागो बाईर भी हातेर जमेनी। माटीर भी हातेर जमेनी। पण जो कुंवार छोरी जर विय केलागो, अरे हुशार। ओर हातेर जमच, ओर हातेर। अन उदल छोरा घणो खेलाड़ी। बोल, बोल। बोले लागो होता याडी तेडी। दोई भाई होगा ना बोले सा। ओ, हमो बाबाड़ो होगा ना बोले सा। अन उदल छोरा घणो खिलाड़ी। बोल, बोल। बात कीदो याडी तेडी। दोई भाई होगा ना बोले सा। हमो बाबाड़ो होगा ना बोले सा। वो वे जागे रे उपरिया। हा। दोई भाई। हा भाई। अशे प्रकारे ती उदल आडो तेडो बोल दिनो। बोलो। हा। हा। बाईर हातेर जमच। हा। कुंवार छोरीर हातेर जमच केलागो। समज बाईर जमेनी। बच केलागो, मारे कन भी केलागो, कुंवार छोरी छ। हा। ओर हातेर स्वयंपाक करेन लगाडू छु। महाराज, हा। बाप केलागो, छोरी रो, हा। अन तम केलागो, आजेर दन थामो, आजेर दन। तम जर केते विय तो केलागो, ठीक छ, हम थाम जावा। जरूर, सोई साई विय तो न थामेर काई दोष। हा, हा। हा। पछ वो जागे रे उपरिया। हा। फुलवा छोरी न। हा वा। हा, अन फुलवा छोरी न ऑर्डर दे रे। बोल, बोल। स्वयंपाक कर कन के रे। दोई भाई होगा ना बोले सा। ओ, हमो बाबाड़ो होगा ना बोले सा। हा, पछ वो फुलवा छोरीन के दिने। हा। छोरी, हा, हा। आपणे घर दी साधु आये छे। हाव बेटा। साधु आये छे। हाव। आणि ये साधुन केलागो, जल्दी तू स्वयंपाक बणा, स्वयंपाक। स्वयंपाक बणा केती खमती फुलवा छोरी आयसो स्वयंपाक बणाई। बणाई छोरी। अरे गणू बापू, फुलवा छोरी ना स्वयंपाक उतो यार सेठ बणा ना। बोल, बोल। पण ई बळक लीदी ती ये तो दोई साधु ना। हा। मने माई उतो विचार कीदी। मने माई जाणा ना लीदी रे आए। फुलवा छोरी बापू स्वयंपाक कीदी छ, दोई जणा हाताणी जेवणेन बेठे छ। हा, हा। अन बापू उदल वो तो डेरियान इशारो कीदो छ। बोल, बोल, ई छोरी छ। ई जा छोरी नजरे दिया। ई जा छोरी नजरे दिया। वो जागे रे उपरिया बाराल। हा। भाईन इशारो करे लागो। ए देवा। एवढी दोई जणा सोईती खायन बेठे वेरे। बेठे, बेठे। छोरी लाताणी वाढण कररी। कररीच। आता केलागो, कोई माटी जमेनी, बाई जमेनी केलागो। हा, शेर बाजू चमका नाके। हा वा। दोई जणा चमका नाके। चमका नाके। शे लोकुन बगर काढ दिने। हा वा, एकली छोरी। शे तो कोई छेनी घरे मा। छेनी, छेनी। अन वोन इशारो कररो। हा। वोन खून करताणी केलागो, ई छोरी केलागो। हा, देख। देख। हा। ई छोरी छ, ई छोरी। पण जेवण मेवण आटपा लेताणी। हा, हा। हा, पण जेवण आटपगो। आटपगो। अन वोते ती काई किदे? हा। दोई जणा पछ वाट झाले, वाट। झाले। अन दोई बाई बाटी खाना। राजा ना होत बोलाना। दोई बाई होगा ना बोले सा। ओ हमो बाबा होगा ना बोले सा। पछ वो वेळा रे उपरिया प्यारे भाईयो, दोई जणा। हा। वोतेती निकळे। निकळे कत? छोडे नरवरगड। हा, हा। अन जे जागेरी उपरे फुलवा दासी रेती ती। हा। वोत आवगे, वोत। हा। वोत आयरे बाद पच बाराल उंदोन घोर पडगो। काई? हा, हा। अबे लगस उंदोन बात कळी कोनी। हा बे। आपण ग्यारे आये ते कत कलागो? आपण गे ते घोड साटेन जावा। आपण घोड साटेन जारे ते कलागो। हा बे, पण काबुल देशेन जारे ते। हा बे। पण आपण लाये जको पिसा आदला रप्या से हात खुटगे। अब। आपणे होटो जान मोबान किया काई किया? दोई जणान बापू घोर पडन विचार किदे एकमेकेन। हा। काई किया आपण जान चांदोला काकान। बोल, बोल। दोई जणा वो तो बात करा रे जणा वो। काई किया जान चांदोला काकान रे ओ काका। हा, होटो जातानी आपण काई किया? काई किया? काई खबर दिया? हा बा। हा, घोड लायन मेले ते। मेले ते। पिसा तो से खुटगे। आतच खुटगे। अब कू करा, अब कू? वो वेळारे उपरिया। हा। डेरियान उदल। हा बा। अब हनु करा कलागो। काई? हम ढेर जारे ते। जारे ते। पण हा। उदलेर घणो पेटेर माई दुखे। असो दुखो बापू। ओन दवाखाने बताये बताये माई। से पिसा। खुटगे। खुटगे, खुटगे। हनु जातानी कलागो आपण केदा। हा। अन चाल कलागो अब होटो जावा, होटो। एटे बाबू उदल जारे बिंदुला साथे मले रे। अलगागे माया ना उदल। मोटे बाबू उदल जारे बिंदुला साथे मले रे। अब लाल बागे माया ना उतारे। ओल वो तो डे बाबू उदल जारे बिंदुला साथे मले रे। मारे डे बाबू उदल जारे बिंदुला साथे मले रे। रे भाई। एल दोई जणा आये गाई गाई। बोल, बोल। घोडा वेते बापू साथे माई। वा, वा, वा। होता एकेमेकेन केरे बिंदुला साथे मले रे। मोटे बाबू उदल जारे बिंदुला साथे मले रे। वो वेळारे उपरिया। हा। वो हिरिया माळीनी कंती निकळे नरवरगडेती। हावे, हावे। होटो एकदम कत आवगे वो। हा। मोबागडेन, मोबा। अन उदल, हा। ओरे पेटेन पकड लीदो। हावे, गज पकडन भान। अन वो बागेरे माई उंदो रातानी लाल बागेम सोगो, लाल बागेमा। सोगो। अन जो डेरिया वेतो तो। हा। उदलेन के दिनो, अब तू आता पड र कलागो। हावे, म जातानी। म जातानी खबर कळाऊं छु, खबर। डेरिया माटी जारो डाटो डाटो। चांदोला काकान जान भेटो। बोल, बोल। अन खबर जान दे। ए देवा उदल जारे बिंदुला साथे। ए डेरिया माटी जारो डाटो डाटो। बोल, बोल। चांदोला काकान रे भेटो। वा, वा। अन जातानी खबर दे रे। देवा उदल जारे बिंदुला। वा मेरे भाई। डेरिया गो। चंदोला काकान खबर कळा दिनो। कळायो। हा, कळायो। कळायो, कळायो। बोल लागो। हा। काईतरी एक घोड साटन लियाय। हाव। ताजा घोड लियाय। हा, जवान घोड लियाय, कलागो हिम्मत आवगी। हाव, हाव। पण उदा डेरिया जान के लागो। केते कशेर घोड छे कलागो, हम बचन आवगे जकोज घण गनिमत वेगी, गनिमत। काई किदो कलागो। काई वेगो? जान देख कलागो। हा, बागे। बीमार वेगो। हाव। और पेटेर माई बीमारी उठी आस कलागो। उठी। नट करतानी लायो छु कलागो न आपणे बागेम फेक मेलो छु, बागेम फेक। मेलो छु। वरा परा सारी मोबार माई। हा, हा। खबरच खबर लागी, खबरच। लागी। आलान खबर लागी। लागी। आला राजा दादा ताणी आलो। बोल, बोल। अब उदालेन आया ताणी देकारो। वाह, वाह, वाह। वो नाया ना वो तारे देख। हा। ओ लाल बागे वो देवा उदाल धारे। वाह मेरे भाई। अब उदालेरी खबर आले रे ता। बोल, बोल। सुखा दुखा वो ना पूछा रे ता। वाह, वाह, वाह। जना एकेमेकेन केरे। मारा देवा उदाल धारे। ओ वेळा रे ओ प्रिया प्यारे भाईयो, हा। अशे प्रकारे ती हे। हा, हा। दोई जणा आताणी चंदोला, हा। लाल, आलाराज, हाव। पूर्ण मोबावाळ नाने मोठे लोक आये छ। आये, आये। आताणी उदलेन दिटे छ, हा। उदल बीमार वेताणी पडो वेरो छ। पडो। काई वेगो, काई ना सारी खबर लेरे छ। लेरे, लेरे। पण ई ऊच वात, हा। पछ बादेर माई सोनवान कळी छ, सोनवान। कळी। सोनवान कळते खमती। काई वेगो? सोनवा राणी आई जाटी जाटी। बोल, बोल। देवरा उदलेन दिटी। वाह, वाह। ओरा हातारे कनालेरी बिंदुला। हा, हा। मारा देवा उदल धारे बिंदुला। हा, मेरे भाई। ए सोलवा राणी आई डाटी डाटी। बोल, बोल, बोल। देवरा उदलेन बेटी। वाह, वाह, वाह। लोक खबर वोन के। हा, हा। अरे बाबू दाल दारे बिंदुला। अरे नगारा। हा, हा, हा। हा, वो जागेरे उपरे पछ। हा। सोनवा राणी। हा। धासन आई। आई। वो उदलेर हात पकडली ती। पकडी। पण बाई, हा। काई साधारण बाई रे काई? अरे रे, अबेर बाई सरीक थोडाई बाई रे। हा, हा। दिटी। चेहरान देख ना। बाबा हो, हा। तार पेटेम दुखरो कोनी कलागो। कोनी, काई। तार कुणस बीमारी छ मन कळगी, मन। तम कलागो काई काई किदे जा नरवर गडे मा। हा। तम बाई रूप बणे। बणे। बाई रूप वेताणी छोरीन दिटो। हावे। बादेर माई साधु बणन उजी छोरी जाताणी दिटे। हा। से पिसा वो तो खुटाड़े आए छो कलागो, मन कशेन बणारे छो, मन कशेन। बणारे छो। वो वेळा रे उपरिया। हा। उदल बापू उतो झटकेशी उठन के लागो ओर सोनवा भोजाईन। वा रे वा भोजाई। खर बात वळकी भोजाई तू आज केन। शाबास, शाबास। मा दिनो छु छोरीन वचन। मा दिनो छु छोरीन वचन। हा, उदल रेताणी के लागो भोजाई तू मार खर बात वळख। वा रे वा, आश्रयणो भोजाई वळखे वा। वा रे वा, हा। वळख लिदी छी मार वात खर, हा। पण के लागो म छोरीन वचन दे देन डिगरे आयो छु। हा, हा। अन तू छी जको आबा, हा। पल घड़ी रे माई के लागो भोजाई, हा। जल्दी सी तयारी कर, कर, कर। लावा लष्कर आपणो सोबतेर माई ल, हा। चाल नरवर गडेन जावा के लागो, वो जाताणी वो छोरीन वाया करन लावा, वाया करन। वो वेळा रे उपरिया, अन चाली हजारी रे। आतो नावा चाली हजारे उदल राजा। याना के लागी रे। वा, वा, वा। आला न जान के लागे उदल राजा बोला। हा, वोते ती सोनवा गी। गी। उदले आलान केला। हा। ए पतिराज। हाव। ए स्वामी। हा। सामळ कलागो। हाव। मार देवरेर जो बीमारी, तार भाईर बीमारी कुणसी छेनी कलागो। हा। वो कलागो छोरी देखन डिगरी आयाच कलागो, हा। नरवरगडे मा। वा, वा, वा। नरपती राजार। हा। फुलवा छोरी सोबत वाया करू करन करार करी आयाच कलागो। हाव। अन अब जल्दीशी तयारी कर, चाल कलागो, वाया करन लावा, वाया करन। पण वो आलाराज केलागो, जायेर छेनी, नरवरगड आचो छेनी। हा, हा। खूप हट पकडे लागो। हाव। सोनवा वात माने नी। वा रे वा। काई कलागो, तू माटी छी। हा। माटी रेताणी कलागो, गांडूरन्या काम कररो छी कलागो। हा? हा। माटी रेताणी गांडूरन्या काम कररो छी। हा, हा। तू कलागो अब काई कर। काई? मार कलागो कपडा पेरल। पेरल। अन तार कपडा मन द कलागो, हा। म वाया करन लावूं छु, वाया करन। वोज वेळा रे उपरिया। हा। हा, जना बाराल उदल। हा, हा। हा, आलाराज। हा, हा। रिशावगी। हा। तनको लागो। लागो। तनको लागते खमतीच। हा, हा। काई किदो? काई? हा, उठो एकदम। हा। अन सजे वेगो, सजे। वेगो। आलाराज बापू पत्र लगना दिनोच उतो देशे देशेन। हा, हा। बलायो बापू उतो राजा लोकुन। बोल, बोल। से राजा लोक आया रे चाल। चाल रे मारे। से राजा लोक आया रे चाल। चाल रे बाबा। आलाराज बापू उतो उठन पत्रिका उतो कर कर लगन। हा, हा। दिनोच बापू उतो देशे देशेन। बोल, बोल। राजा लोकुन लायो जा बला रे, बला रे, मारे। ए राजा लोकुन लायो जा बला रे, बला रे, ओ बाबा। हा, अतरी वात सांभळते खमती चंदोला, हा। आणि आलाराज, हा। हातेर माई पत्रिका लेल दे। लेल दे। कर, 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 कर पत्रिका लगाताणी। वा, वा, वा। कत कत दिने? हा। शिरसान दिने। दिने। मलखानेन बलाय। हा। एवढी जुनाट गडेन दिने। हा। नैना गडेन दिने। वा, वा, वा। असे दिल्लीन दिने। वा, वा, वा। पृथ्वीराज चव्हाणेन वगैरे वगैरे ना। हा। हा। अतरातीच नव्हे तो प्यारे भाईयो, हा। असे प्रकारे ती चंद्रावली जो ओर भेन वेती ती। हा, हा, हा। हा, ओर गामेन सुद्धा देताणी। वा। बोरी गडेन दिने। हा। प्रत्येक गामे राजा लोकुन बला लिदेच, बला। लिदे। बला लेताणी काई किदेच पचवो। सारी लावा लष्कर भिडले ताणी। हा, हा। कत जारेच? कत? नरवर गडेन, नरवर। गडेन। फुलवा छोरीरे सोबत वाया करेन, वाया। करेन। वो वेळा रे उपरिया उदल। हा। छोरा उदल वेताडू बाणारो रे राम। अबाया ना दारो रे। लावा लसकर दे माली दे रे राम। वाया ना दारो। लावा लसकर साथे मालेना। उदल जारो वाया करेना। बोला, बोला। नरवर गडे माई युदा किदो रे राम, वाया ना दारो रे। छोरा उदल वेताडू। रे राम, वाया ना दारो। ओतेती मोबागड छोडो उदल। हाव। आयो नरवर गडे मा। हा, हा। आताणी प्यारे भाईयो। हा। राजा नरपती रे सोबत। हाव। युद्ध वगैरे करताणी। हा। वो फुलवा छोरी रे सोबत वाया किदो, वाया करन। किदो। तो प्यारे भाईयो, तम कियो क युद्ध तो घणो मोटो छ। हाव, अतरा के महाराज दशेक मूर्खा नाको। काई करू, कॅसेटेर मर्यादो। हा। थोडा रे रे ती, अब काई करेवाळ छा आपण, थोडसे केरे माई प्यारे भाईयो, वो जागेरे उपरिया पछ, हा। वो नरपती राजा रे छोरी रे सोबत, हा। वो फुलवा अब वाया कररो छ, वाया। आशो वाया किदो वो जागेरे उपरिया, प्यारे भाईयो। कसो? दोई जणा फेरा फरे, फेरा। फरे। पेनार वाळा पद्धत वेगळी वेगळी वेती ती। हाव, गीत असे गाणं अलग बोलते ते। प्यारे भाईयो, हा, असे पद्धतीती वाया हुयो, वाया। करताणी कुचू प्यारे भाईयो, वाया करे रे बाद, हा, हा। वो फुलवा छोरी लेताणी, हा। अन चालो यारो रे। बोल, बोल। आ उदलिया चालो। यान वाया कर तू। आटांगडी लेना यावा गोरा। वाह मेरे भाई, शाबाश। वो मो बाबाले। उदल। उदल। हा। आला। हाव। सारी लोक पच प्यारे भाईयो, उदलेर वाया करल्यानी करतानी, ओ फुलवान लेतानी टांगड़ी जको मोबाम आवगी, टांगड़ी मोबाम। तो प्यारे भाईयो, ये ठिकाणी मार कार्यक्रम वेगो, आसो म जाहीर करू छू। परंतु प्यारे भाईयो, कॅसेट ओरिजिनल लेर कृपा करो, ईस तारीन विनंती करेवाळो छू म बार बार। कुरनाल कंपनीर सिक्का देकन कॅसेट खरेदी करो, डुप्लिकेट कॅसेटेती सावध वे जाओ। अन जेणेकरून प्यारे भाईयो, आपणे बंजारा समाजेरे माई, बंजारा समाजेर परंपरा चालू रही चाय करन हमारे जयेश भाई कुरनाल कंपनीर आतेती आपण बंजारा समाजेर सारू वेगळे वेगळे, आगळे वेगळे जको कॅसेट काढतो रच, अन तम बडे प्रेमेती येर स्वीकार करियो, अन लियो, अतरा बोलतो हुयो, आब कॅसेट वेगी, आसो विनंती करतो हुयो प्यारे भाईयो, अन जेन मारो प्रोग्राम चाहे, तो लो डायरी आणि मार फोन नंबर लखलो, 9423725819, 9423725819। आणि दुसरो नंबर छ मार 9970513795। एर उपरे मन तम कनाई बोल सको छो। अतरा बोलतानी ए ठिकाणी कार्यक्रम वेगो, आसो म जाहीर करू छू। और एक वणा बडे प्रेमेती आपण जय घाला, मन भी आब घण जाणो छ, खूब दूर आयो छू मन, घण म जायेर छ करतानी प्यारे भाईयो, आब लगे म निकळू छू, एक वणा जय घालो। बोलो सेवालाल महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। जय सेवालाल, जय नाईक साहेब, जय ईश्वर सिंह, धन्यवाद।